अब राउरे सहारा बा। आजू सभा बिचे गावतानी हमरो पदाया करिए महारानी। आजू सभा बिचे गावतानी हमरो पदाया करिए महारानी। न सच बज नया बाज बा अलग अंदाज बा अलग अंदाज बा अलग अंदाज बा अलग अंदाज बा। हम बरसाई माटी के सोना बना देलू माई। ओ जकरा पदेलू रहम बरसाई माटी के सोना बना देलू माई। वैसे तो साथे में लोगवा हजार बा रउरे दया के बिना सब कुछ बेकार बा। रउरे हाथ में हमर लाज बा अलग अंदाज बा अलग अंदाज बा अलग अंदाज बा अलग अंदाज बा। प्रेम से बोला काली मैया की। वाह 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 का आवाज बा। ए बेटा का नाम है तुहार? राजा। राजा तनी इन्ने आवा स्टेज पे। हाँ बाबू जा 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 राजा भैया जा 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 बाबू जा। खुश रहा खुश रहा। प्रणाम। बहुत सुंदर आवाज में तुहार। आज हमरा के मालूम पड़ल कि हमारा क्षेत्र में इतना होनहार कलाकार बाड़न। अरे भाई हम अपना क्षेत्र के होनहार कलाकारन के हौसला बढ़ावे खातिर तोहनी लोगन को कुछ इनाम दिहल चाहतानी। है मुंशी जी? जी सरकार। तनी हन्ने आई आओ तली निकाली 51,000 रुपया। हाँ हाँ इली सरकार। इले बाबू। ना हम ना ले सकिले, एकर हकदार हमार गुरुजी बानी। वाह का संस्कार। आई गुरुजी। गुरुजी आई आई ना। जी जी जी